का जानी कहाँ वहाँ के गईनी ह ई नहीं कहत ना कि खा पी ले तो हम झाड़ी माजी जवन काम बा करी झाड़ दे तनी बाई वहाँ के ना तो खा पी ले तब बर्तन धोए सुबह ही ये मर्द निकल जानी ना कि खा पी के जो घूमे के बाद घूमी हम अपन काम धंधा क के तनी मनी आराम करी एगो तो उतना काम पड़ जाता ना लड़का गइल बना से स्कूल आ जइह सत एकदम से दादा ये नहीं से वो नहीं कूदिया सा बोलवा के एकदम से ने दाही गलत ना सा हमरा के बुझाते नहीं है मन करता ना कि 2-4 दिन नैहर जाई पता ना कैसन तो मौसम में भइल बाटे एकदम मने नहीं खेलागत घरे आनमान जीव भइल रहता है कहला पना किए जी जाई नैहर तो कहे नहीं का कर जेबू नैहर अब लागत कि शादी बियाह हो गइल तो बाप मातानी हमरा बेच देले बाटे साला छोट पे तो चढ़ हो गई पाछा से दिन ही में एक बार मार दे हाथ बड़ा का देखो तो नहीं क्यों बाना न घर में उतरे ना ये बेरा बुझाता जे बड़का भेटाई एकरा में कुल खजाना कूदे तो ये दादा नो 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 तो ये भी मेरा आलू भी अरी मोटी का कोरी गोलती से तो कूद गोनी आगा ना में धारा जब तो बड़ी मार मरी हो सोई बरा चलो मेहरारू जात के दिमाग ही कथा ना का जानी कब हो जाता है बुझाते नहीं के देखा अब ले लें का आता पता चलता है अरे यही पे उल्टा सीधा बोली ना हो तो कहे ना कि कतना तू बचर बचर बोले ली रे तोर माई तो का खा के पैदा कइले रही क्या हो लगाता कि आ गई ना घूसे के तो घूस गोनी धारा जीप तो बड़ी मार मरी हो आ तेरी की जातारा बनले में बुझाता हो दू मोबाइल कौन हो ये कौन हो के धर है वो कली रे हे में ठीक नहीं हो कूलर में ले ली का साल बड़ा गर्मी लागेला दिन के बात पर जौने भेटाइल तो उन लेके भागो और कुछ बा ए भूसा भूसी हो हई बकरा बकरी ले ली का सरवा बेच दे 2-4 हजार के चल भी ना बकरी हाला करे लगी लागत कोनो लइका पीटत रहना हसा अपना ना गांव का लइका बदमाश हम सकी का कहेगा तनी मानी दरवाजा बंद करके कोनो काम करे लगा छै वो ठंग रहता है के खटखट खटखट करे न स अब यही पर गाड़ी वाड़ी दो त अइहा जब माई उन लोग के रहन लेके हो हमर लइका काहे उल्टा सीधा बोललू हो लेकिन लइकावन के रहन ना देखी हम लोग चलिए बकरियन के देखी ए अरे ई का हो हाय आई हम कुलारा वाले के भागत रह के हुआ हाय के हम ए मुंह दिखाओ त हाय हम मुंह देखावे लायक नहीं छी मुंह देखाई आहो तू हमर घर में घुस गइल दरवाजा बंद दे बटे के नहीं सहिला ह ई कहां देख लियला समरा के देवाल फान के तो चोर देवाले फन के ना आवेले सन अरे भगवान हरे कुत्ता कमी तोरे घर में कोई नहीं खे रे आ असै चोरी करत रे मन तो करत ना कि मार दे 2-3 लत के बने फेंका जा अबे रखबा कि ना रखबा हो ए दोन ले जाए दो हे एकरा लाज नहीं खेलागत रे हमारे घर में घुस के तो चोरी पर सीना जोरी दिखाओ तड़ा आ देखा सीख जा ढंग से समझाओ तनी ठीक बटे मत करो चुप रहो आहो आ चोर घुसेलन तो हाला ना कोई जाला काहे ना हला कल जला कोई घर में से कुछ सामान चोरा के लेके भाग जेबा
कुछ कहाँ चोरनी एगो कूलर है तो चोरले हमारा रहनी लेखा ना तो छोड़ देता ठीक बटे ना छोड़त काहे के तरह कूट के भेजे बेजुकिया से हाथ गोड़ तोड़ के भेजा ना छोड़ देना समझला आज के बाद कबो ना इतना घर खाली कूलर ले जाए। अच्छा ये बताओ हैं होता ना मेहनत से आदमी कमाता सामान खरीदता घर में रखता आ तू हंसाई घुस घुस के बिना मेहनत का मजदूरी का घर में घुस के चोरा के लेके भाग जाता तारा का बुझाई का तना मेहनत लागता तू कबे बाहर तरलू तबे हम ढुकल बनी घर में तारा कबे के हो छत फान के पीछे से मन तो कर चपला से मार के तोर स्वागत कर दे सब मीठा पानी देला लेकिन हम चप्पल से मार के ताके मीठा पानी दे ना चप्पल से ना आजी अरे मेरा भाला को के पिटाई कोई बानी जाजी पिटाई लागब जाए तो गलती हो गेल देख जी तब तू सुधार जेबा अब नहीं तारा बाबा सुधार बा बेशरम कहीं के लाज नहीं लागत चोरी करत रह फोनवा पोतिया से कुछ खास नहीं हो होतना सुघर शरीर लेके कोनो काम धाम करता तो 500 रुपया मिले दिन भर में इतना काम और हाँ, का चोरैले बड़े रे अब कुछ नहीं किया ये एगो दूगो मोबाइल चोरैले रहनी हां हाय मोबाइल हां अरे मन तो ये करता ना कुछ लोग तो नहीं है ना लोग तो नहीं खेल कुछ और एगो दे दो ले जाई कुछ और दे दा का है रोड पे फेकल रहे कि सामान कुल खरीद के आइल बा घर में हैं ए छोड़ो ना देबू तो हट हमरा के जाए दो कोई शादी ब्याह कर बढ़िया से घर पर पसार ठीक ना लेट होता जाओ अब हमरा के हे बस कर अब तोर मोय मैटर हम समझ गए नी करे ये कहतनी जी का कहतनी हम घर नहीं खिरे तो तू ये कुल करतरी का करतनी हैं का करत है सर भगबे हे तो भग बस सर कहीं पे भगबो देखी ना मोबाइल चोरा के लेके जात रहल कूलर चोरा के लेके जात रहल तनको एकरा लाज लागत बेशरम पे है कहीं के मन चप्पल मारी मुंह का लखतानी चप्पल मारी ऐसे काहे हमरा तो मन करते कि तोरे का मारी हैं का हो गल बेजी का हो गइल बा हां ई कौन हई पहले बता दे चोर चोर ह और ने तका बोल रे नहीं तू चोर हवे ना चोर है तो तू इतना आराम से बतियती कर ले हाला गुला ना करती देखा गांव वालन के बोलाओ एकरा के मारो चप्पल गांव वाला के बोलाई हां ए गांव वाला कहू बा हो ए भैया गांव वाला दौड़ी हो चोर घुसल बा घर में ए भैया चोर ना है हम हैं छोड़ा है यहाँ तब हम चोर ना है तब कहबे चोर ना हो त कहबे रे हम एकर लवर है ए ये हमारे के बोलैले रहली है तू ना रहला त शाबाश ई न भइल बा हमार गलती नहीं के भैया अब ये साली पोल खोल दहलस अब बता देखो जाए तो हमारे के माफ करियो बतावे के पर गुला काहे नहीं खवला तरे मुंह छौसा तो करेजा निकाल ले बहिनी ने हमारे के समझ जाए ला? तो भैया मारो मत जब सही सही बता दहले ना तो ये रहो अब गलती हो गई करे बोल अब तोरा के का करी हैं चुतिया बनाओ तू हमरा के तो हैं? आरिया चोर हां ई चोर ह घर में घुसा के देख बात ना अरे मम्मी ई चोर ह कहिया ले परकल चुप कहिया ले परकल बाई बोल घर में घुसे ए बेरा आइलो ई एबर आइल ह हां के तरह आइल है फान के छत पीछा ले ना लुगा गिरैले रहली है चढ़ैली है छत में ए मैया बस कर यही से ही पीछे में चढ़ के भागल चाहता है हां इज्जत रहनी होई तर अरे मुंह झौसा तिरे से इधर से घरल बड़े रे हैं लाज नहीं खेलागत के मर्द मारन में कैसे झगड़ा भिड़ावत रे जो तोरा में दोस्त नहीं खे दोस्त है करे मत तू जो सही में भैया हाँ जो भाग अरे भैया ठीक बा जा जो खुश रहो लेकिन आज के बाद हमरा घर आ जे हम नहीं अब कहियो नहीं मार के तार पुठा फाड़ हम ना आई चल भाग जल्दी भाग गेट में है भाग करे चुपचाप आराम से बोला मत का चुपचाप रही रे एम ला शर्म घर के तू पिए गोल बड़ी का साफा सच्चाइयों का जमाना नहीं खे जौन में अरे रोए नी मुंह में रात से काम कर तड़ी सन आ झूठ बोल तड़ी से भलुक ठीक रहता है हम तो ऐसे सच्चाई बताई हां तब तो हमरा को बरस तड़ा हमारा तो गया तो हमें घर में रहबे ना करबा तो ठीक ना जतनी नहीं यार नहीं है हाँ। अच्छा पकड़ा गुलू मेन मौके पता नहीं हर जइबू तू हैं चलो मैं तोड़ के हर और नहीं सबको तोड़ दो आज तक ना कोई नहीं हम ऐसे आए हम कर दे हनी अपने में हरारू के बात बता रहा विश्वास नहीं के ना कैसे विश्वास रह जब रंगे हाथे पकड़नी है तो ज्यादा ठीक बा तू रह आराम से हमरा के मत कहला खाइए पल्ला ये तो तार घर बचैबो गइनी हम ये ऊपर से हमरा पे बरसा त मारा त पीटा त लोहा लकड़ के बनल है हम जात नहीं खूब गुण फैला के रही है जब मेहरारू के बात पे विश्वास नहीं खे तारा त का चीज पे विश्वास होई बुझाते नहीं खे हां जो तोरा नियन मेहरारू का हमरा काम नहीं के तोरा नियन मेहरारू ढेर मिली है शाम के हां तारा खातिर त मंगिया
बैठल बड़ी सा हाँ, बैठल बड़ी सा। टीका लेके चल हाँ फैला बात तो दादी मोरो ये मर दे मोगी तो हमर खिसिया के गोल सोही में लागता कि नोहर चल जाई का रुको जाके देखे दोनों तो नोहर भाई तो बड़ा दिक्कते होई अरे कहाँ रे